त अभी हमन मस्त गुपचुप बनाए के तैयारी कर रहे हन। अब अभी एदे ती बनात हंव, शुरू करे हंव अभी मस्त, एदे एक नंबर। अउ ना मैं बेले हंव त नहीं फूलिस संगवारी हो, अउ देखो मोर बहिनी बेलत हे ना त फूलत हे मस्त फटाफट। एला बेले बर भिड़ा दे हंव अउ मैं बनात हंव मस्त एती। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज ब्लॉग मैं मस्त दोपहर के शुरू करत हंव, काबर कि सुबह ले सुते रहे हंव यार, अभी उठे तो जस्ट प्रैक्टिस वैक्टिस करे हंव, तहान सीधा फिर सुत गए हंव। नाश्ता वास्ता बना के मैगी बना रहे हंव फटाफट से। तहान देखो बर्तन नहीं मंजाय थी, अभी प्रसाद हे, दादी ला के दे हे मस्त प्रसाद। आज नौ कन्या खिलाथे ओकर। अउ देखो एती बर्तन मन पड़े, कुछ काम नहीं हो संगवारी हो आज तो सुबह से इसने। तो चलो सब काम धंधा कर लिया जाए, नहा धो के मस्त फ्रेश हो लिया जाए, ओकर बाद खाना वाना बनाबो। अभी फिलहाल बर्तन वर्तन मांजना है, नहाना है, बहुत अकन काम है यार। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं आए हंव खैरागढ़। खैरागढ़ वैसे रोज आथंव, लेकिन आज छुट्टी रहिस हे। त मैं ना संगवारी, आज मोर संगवारी के बिहाव होथे, त ओखर बर कुछ चीज ले बर आ हंव, त ओ चीज ला मैं बनवाए बर दे हंव, त लेट लगही बोलिस हे, त मैं अपन भैया करा आए हंव। अउ भैया ह मोर बर बनावत हे का, गुपचुप बनावत हे। त संगवारी हो, आप मन देख सकथो मोर भैया ला, ए ह एकदम मस्त, ये दे, ये दे आटा ला कइसे मेलत हे। अब गिल्ला होगे कहिथे, त देखथन संगवारी हो, आज के गुपचुप कइसे बनही। त अभी संगवारी हो, आप मन सुने हो मोर बहिनी के भाषण ला मस्त वाले। त अभी हमन मस्त गुपचुप बनाए के तैयारी कर रहे हन। अब अभी एदे ती बनात हंव, शुरू करे हंव अभी मस्त, एदे एक नंबर। अउ ना मैं बेले हंव त नहीं फूलिस संगवारी हो, अउ देखो मोर बहिनी बेलत हे ना त फूलत हे मस्त फटाफट। एला बेले बर भिड़ा दे हंव अउ मैं बनात हंव मस्त एती। तो चलो फटाफट से शुरू करथन बनई ला, देखथन बनथे कि नहीं। वैसे फूलत तो हे, एदे देखो ना मस्त सरकारी मतलब कॉलेज वाले का बोलथे यार, ठेला वाले कस फूलत तो हे। अब लेके देखथन, एकर हाथ के फूलत, मोर हाथ के नहीं फूलत हे। देखथन एला। फूलिस, फूलिस हे, फूलिस हे। फूलत हे, फूलत हे। ये तो चलो संगवारी हो, सब्बो पापड़ी मतलब मेन चीज यही रहिथे, त फूलत तो हे मस्त। चलो सब्बो ल बना लेथन जतना कहे ततना ला। एदे ला बेले बर तैयार हंव, बहिनी ला मस्त एक नंबर। संगवारी हो, भैया ह बनावत हे एदे। अउ मोर बेले के काम पूरा कंप्लीट हो गे हे। अब ये देख सकथो, ऐसे बने हे। अउ ये तरफ भी, ये देखो, अतना कन बना चुके हन हमन हा। अब सिर्फ दो ही पीस बस बचे हे। ये त अभी संगवारी हो, मोर पापड़ी बनाए के सब्बो हो गे हे मस्त। एदे एती एक नंबर एती बन गे हे। अउ यहाँ देखो कुढ़ा कन, जतना कन बना लिस उतना कन मस्त बन गे हे। अउ मैं आलू तक उबाले बर चढ़ा दे हंव, त आलू तक उबल गे हे मस्त, यही ते कुढ़ा कन। चलो मस्त अब बनाया जाए, मसाला के तैयारी किया जाए, मतलब मस्त। हाय, पूरा पसीना पसीना हो गे यार, बेलत मतलब यही करत ले, का बोलथे, बनात ले। संगवारी हो, बड़ दुख तकलीफ वाले बात हे। मैं अउ बहिनी मस्त बनाहन, ठीक हे, एदे पूरा पूरी ला, अउ एदे आलू के मसाला ला बनाहूँ कहात रहेंव, लेकिन टाइम हो गे, 6 बज गे। त मोर बहिनी ल जाए लगही घर, काबर कि ओती बस नहीं चले ना, ओकर बाद, त ओकर सेती ओला जाना जरूरी। त वो लोग खाही कि नहीं पता नहीं, कल अगर बचही त खाही, नहीं त मैं खा दूँगा बोले। कइसे बहिनी? रो दूँ। बचाहूँ, बचाहूँ, बचाहूँ बहिनी, तोर बर नहीं बचाहूँ। ताला कहाँ हे? जानो। त अभी संगवारी हो, हमन मस्त निकल गे हन मोर बहिनी ल बस स्टैंड छोड़े बर। अउ खाना रहिस गुपचुप, लेकिन लेट हो गे। सॉरी बहिनी, सॉरी। कल आबे त हम नहीं बनाबो, तोर बर स्पेशल। कल तोर मंच भी हे ना। अचानक भयानक से प्लान बनाथस। मोर प्लान इसने रहिथे, तोला हमेशा पता हे। घर जाहूँ तभो ले अचानक भयानक निकल जाथे। मोर कुछ ठीक ठिकाना नहीं रहे। संगवारी हो, मोर बहिनी ल छोड़ के मैं मस्त आ गे हूँ वापिस रूम। लेकिन न संगवारी हो, अभी महूँ ह गुपचुप बना के नहीं खा सकूँ, काबर कि एदे पापड़ी ह त बन गे हे अउ मसाला बनाहूँ कि आलू ल उबाले तक रखूँ, देख। लेकिन अभी नहीं बना सकूँ, काबर कि अभी मोला जाना हे फटाफट से क्लास। तो चलो मस्त फटाफट से निकलबो क्लास बर, तैयार व्यार होके। अउ ये दे का बोलथे, खाना बचे, मतलब ये दोपहर नहीं, शाम 4 बजे बने रहिस यार, तक दोपहर के, तभी खा के निकलहूँ फटाफट से। ओकर बाद आए के बाद देखूँ, काहे तुम कितना टाइम है, कोई भरोसा नहीं, रुके से मैं खाना पीना खा के जाता हूँ। चलो फटाफट से खा के निकले, लेकिन बहुत लेट तक हो गया हो ना। हाय, दाल वाल सब बचे तो टेंशन नहीं, मस्त खाबो दबा के। संगवारी हो, मैं मस्त एक नंबर खाना निकाल के खाए बर बैठ गया हूँ। ये देती दाल भात अउ प्याज भाजी मस्त। चलो खा लेथन खाना, भूख लगत भाई बहुत जोर से वाले। तो अभी संगवारी हो, मैं मस्त एक नंबर खाना पीना खा रहे हूँ पूरे यहाँ तक। अब चलो चलते फटाफट से क्लास, काबर कि बहुत लेट हो गया हूँ खाना खात खात। गनीमत बन गे रिहिस तेन लगा, अगर नहीं बने रहिस ना तो चलो सही टाइम में खाना हो तक हो गया, अब सीधा चलता हूँ क्लास एक नंबर मस्त। तो संगवारी हो, फाइनली मैं मस्त क्लास व्लास करके आ गया हूँ वापस। और आज जल्दी छूट गया, 9:30 बजे के आसपास, मतलब बहुत जल्दी छूट गया हूँ। मस्त आज के क्लास तक एक नंबर है, इसमें मज़ा आ गया। क्लास में बहुत मज़ा आता है, मतलब इसे कभी मतलब थकान भी लगती है, लेकिन मज़ा आ जाता है। क्लास में का मस्त मस्त चीज़ बताते हैं, वही में दिल खुश रहता है पूरा। तभी फिलहाल चलते हैं रूम तरफ में है मस्त। चलो फटाफट चले जाते पहले रूम। तो फाइनली संगवारी हो, मैं मस्त एक नंबर रूम पहुंच गया हूँ। और रूम पहुंचते साथ मोर दर्शन हो फिर से, देखो ये दे पाव पूरी संग। अरे देखते तो ऐसा लगता ना जैसे कि अभी खाओ ऐसे, लेकिन अभी खाए के मूड नहीं है। मतलब खाए के मूड है, लेकिन बना के मूड नहीं है ऐसे। अब कल ही बनही, जेन भी बनना है तेन हा। हाय काला बताओ यार, देखो ना मस्त बने हैं यार। मैं खुद कभी नहीं सोचे रहे हूँ कि बस ऐसे बनही के। बहिनी ह मस्त पूरा कर, बहिनी बनिस तो बनी हो, मैं भी तो नहीं बनात रहिस, सही में तो गुस्सा लागत रहिस नहीं। तो बोल बढ़िया, बहिनी बनिस तो खा के बन गए ना, मेन बात। मजा आ गया देख के, तो दिल खुश हो गया भाई, सही में यार। अभी संगवारी हो, मैं मस्त सब्बो गुपचुप मन ला ए दे एक ठो झिल्ली में पैक कर दे हूँ, काबर कि इसे में नरम हो जाती है ना बाहर में। वैसे गर्मी है नहीं होही, फिर भी रिस्क का कर लेना। मस्त एला अब नीचे में रख देना, ऐसी जगह में रखना जेमे फूटे मत, मतलब एमे कुछ आँच भी नहीं पड़ना चाहिए। मस्त रख दे नीचे में, अब रहा देथन मस्त। और देखो बिस्तर पूरा कबाड़ा हो गया, तो चलो बिस्तर ला ठीक ठाक कर लेथन। और खाना तो बनाना है नहीं, खाना खा रहे हूँ तो बस उतना ही, सीधा कुछ नहीं। मस्त ऐसा आराम वाला जिंदगी का मस्त। मस्त बिस्तर बिस्तर ठीक करके एडिटिंग करे बर मस्त बैठ गया हूँ अपन कोंटा में। चलो फटाफट से एडिटिंग चालू किया जाए, अब टाइम लगही। मस्त भाई, गुपचुप के बहुत याद आते हैं यार। गुपचुप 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 गुपचुप, ऐसा गाना लगा नेट। कल बनाबो लेकिन मस्त, आज नहीं बन पाइस। कल 110% बनाना ही है, कुछ भी हो जाए, सब चीज़ लेके रखे, बस बनाना है कल। मतलब पापड़ी ह मेन आज बन गई, मेन चीज़ कल बनी, मसाला वसाला, तब वो मजा ही मस्त आ जाए। तो अभी संगवारी हो मोर एडिटिंग वेडिटिंग तक मस्त एक नंबर हो गए, लेकिन रूम में भयानक गर्मी करत है यार, पूरा पसीना पसीना हो गया एडिटिंग करत है बैठे बैठे। और कूलर तो चालू कर नहीं सको, काबर की आवाज़ नहीं सुनाना, कूलर चालू करता ना, कुछ बंद है कूलर है, तो अभी चालू करूँ मस्त तपस्या के बाद। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी हुई तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। संगवारी हो, जय जोहार। नहीं, भुला गो। तो संगवारी हो, मोर सीधा मत कर, तिरछा कर।